जुनाची 5 तारीख 2002 उगडासाची एकवटा देवान फावो केली दिवली उजवाडाची जुलायाची 7 तारीख बावतिस्माची बियेंद्र एवरी नांव घालून वाट पेटोयली क्रिस्ती धर्माची हांवें आनी गोरकारीन सांगात आमचा रोयले मोगाचे सारें घालून एकवटान चिपले विश्वासान रोयलेल्या झाडाक देवानूच फोड दिले देवान दिलेले फोड वाडोवन 21 वर्सांचे जाले देवान दिलेले फोड वाडोवन 21 वर्सांचे जाले Facucianus pore bona paosata आपले उजोणे परमोणे केकल्या जिवितीता ह्या जिविता खातीर आर्गा दिवन खुशालकाय भोगता म्हजें जीवन संवसारान जल्मोन आयल्यार 21 वर्सां बरोन येता म्हजें जिवीत देवा फुडें खुशालकायेन भरला आपुरबायेचे भयणीचे देणें फावो केला दुखास लागून भयणी म्हजें जिवीत गोड जाला ल्हानपणीन सांत्यास पासून म्हजी खोटाय जावूंक पावला सांत्यास पासून म्हजी खोटाय जावूंक पावला Bientra devan tuka 21 वर्सां फावो केल्या बोरी मामा पापा देवान तुका दिल्या तू भावनाती कोरेच तुजी गोठाय जाल्या कोजेया कांताच्या वेळा सोदाच तुज्या फुड्यान रावल्या करूंक ना तुका लागून जिविता गोड जाला म्हणून चिंतूंक ना देवाची कोशी मानून घेतली निराशी जावंक ना देवानूच फळ दिला देवाक आर्गां दिवंक फाटी सोरोंक ना देवानूच फळ दिला देवाक आर्गां दिवंक फाटी सोरोंक ना येंडा रूप तुजें आसत्या मुखा मोडाचें
सगळीं तुका शान म्हणटा आमच्याच मोगाचे तुकाच लागून जिवीत खुशाल जावंक पावलां आमचें देवा तुका आपल्या एक मोतीन रचला आपल्याच गुणाचें येता गाय म्हूण फामील वाट पडयता तूं गोंया पावतोच सगलीं खोशेची दुकां घडयता तुजी नाना नानी तशी साखीच फामेल खोशाल जाता ग्रॅनी ग्रॅनपा स्वर्गार रावोन तुका येसांव दिता ग्रॅनी ग्रॅनपा स्वर्गार रावोन तुका येसांव दिता DN रामचे फामिलीत तूं एक व्हड देणें देवान तुका रचला आपले येवजणे पोरमोणे तूं आमच्या जिवितान येवन दिसता कांयच ना उणें देवान तुका राखचें सदांच हें आमचें मागणें